प्रणाम। हम हई फिल्म अभिनेता अभिषेक गिरी। अभी हम अपना गाँवे बानी और बहुत खुशी हो रहल बा कि बहुत ही जानल पहचानल भोजपुरी भाषा के पत्रिका भोजपुरी संसार अब डिजिटल प्लेटफॉर्म मतलब भोजपुरी संसार के यूट्यूब पर भी उपलब्ध हुई। ओकरा खातिर हम रउआ सबके चाहेम कि रउआ सब लोग ज़्यादा से ज़्यादा संख्या में सब्सक्राइब करी वो चैनल के। अच्छा भोजपुरी माटी के सुगंध वो चैनल के माध्यम से वो पत्रिका के माध्यम से तो रउआ लोग के मिल रही बा, लेकिन वो चैनल के माध्यम से भी भोजपुरी के खाँटी सुगंध रउआ सब के प्राप्त हुई। ओरिजिनल जौन जुड़ल होला। ये समय हम मुंबई से अभी गाँवे बानी सिवान जिला में, तो ये तो सिवान जिला राष्ट्रपति जी के नाम से प्रसिद्ध बा। भारत के प्रथम राष्ट्रपति रहनी डॉक्टर राजेंद्र बाबू, वही नगरी से हम बानी, वही नगरी में बानी, वही धरती पर बानी, वही खुशबू के साथे हम चाहें कि रुआ सब भोजपुरी संसार पत्रिका के बहुत सारा प्यार आशीर्वाद दी, सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद।